अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सनागुल ता ॾिसी रहा हो न्यू मेरान न्यूज़ और कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कई पिया जुडो में रिपोर्ट आदिल अली कमराणी जी। जुडो जे स्मार्ट स्कूल अल जाफ़र कैंप्स में सिंध सकाफ़त जो ॾियारो मल्हायो वियो। उन सिलसिले में स्मार्ट स्कूल जे प्रिंसिपल आसिफ रज़ा क़ाइम ख़ानी जी अॻवानी में स्कूल जे मास्तरियाणियुनि शागिर्दनि खे तैयारी कराई, जंहिं ते ॿारनि गीत ॻाया, मुख़्तलिफ़ सिंधी गीतनि ते टेबलो पिणु पेश कया, जॾहिं त ॿारनि मुख़्तलिफ़ अंदाज़ में सिंधी सकाफ़त खे उजागर कयो। आसिफ रज़ा चयो त सिंधी मीडिया 1 दिसंबर ते सिंध कल्चर डे जो ऐलान करे असांखे सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जो मौक़ो ॾिनो, छो त असांजी तहज़ीब ऐं सकाफ़त हज़ारे साल पुराणी आहे। ॿी तरफ़ गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल मोहम्मद खान टालपुर में सकाफ़ती प्रोग्राम मुनक़द थियो। उन मौक़े ते स्कूल जे शागिर्दनि मुख़्तलिफ़ टेबलोस पेश कया। स्कूल जे हेडमास्टर मनोज कुमार मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांखे सिंध जी सकाफ़त, सिंधी टोपी ऐं सिंधी अजरक ते फ़ख़्रु आहे। अजरक असांजी सुञाणप आहे, असांजो फ़ख़्रु आहे। सकाफ़ती ॾियारो मल्हाईंदे असां पंहिंजे स्कूल जे ॿारनि खे बि हमथायूं था त सिंध जी सकाफ़त हज़ारे साल पुराणी आहे, उनखे अपनाइणु घुरिजे।